तोर मया मोर बर बदनाम हो क्यों रे, तोर मया मोर बर बदनाम हो क्यों रे, बदनाम हो क्यों राजा रे, बदनाम हो क्यों राजा रे, तोर मया मोर बर बदनाम हो क्यों रे, तोर मया मोर बर बदनाम हो क्यों रे। ला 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 ला। आंसू टप टप चुहत रहिथे, नींद नइ आवे रात मा। आंसू टप टप चुहत रहिथे, नींद नइ आवे रात मा। कइसे आके हमें दादा, तोर बहुरी कस बात मा। कइसे आके हमें दादा, तोर बहुरी कस बात मा। हलका हो गंगा रे, हलका हो गंगा रे, तोर मया मोर बर बदनाम हो क्यों रे, तोर मया मोर बर बदनाम हो क्यों रे, बदनाम हो क्यों राजा, बदनाम हो क्यों राजा, तोर मया मोर बर बदनाम हो गए। आज तैं मोला छोड़ के जात हस प्रेम। ठीक हे प्रेम, जा। प्रेम, आज मोर प्यार मोर साथ मा नइ रही त मैं जी के का करूं प्रेम? प्रेम, ठीक हे त जा, कोई मेर जाके मर जा कथस प्रेम। अरे दुनिया में का मारे मर जाहूं जी, मैं तो तोर से सच्चा प्यार करेंव प्रेम। प्रेम, आज मोर प्यार ला तैं नइ समझ सकस प्रेम। ठीक हे प्रेम, आज तैं मोर से ठीक ना, अगर आज तैं कथस जा मर जा करके। प्रेम, मैं तो तोर से सच्चा प्यार करेंव जी, आज अपन प्यार ला मैं साबित करके दिखाहूं प्रेम। मोर प्यार में अगर सच्चा होही प्रेम, तैं मोला बचा लेबे प्रेम। अगर मोर प्यार झूठा होही, मोला इही मेर मर जान देबे प्रेम। मैं जात हंव प्रेम, मैं जात हंव जी प्रेम। माटी होगे अब तो मोरो, केहू जीना रे। तोर बिना रे संगी, तोर बिना रे, तोर बिना रे संगी, तोर बिना रे। लता, अरे पगली, मैं तो तोर से प्यार करथंव, लता, प्यार, अउ तैं मरे बर जात हस। का? तैं मोर से प्यार करथस? अरे हाँ लता, मैं तोर से प्यार करथंव। अच्छा, प्रेम, अरे तैं मोर से कब से प्यार करथस? हाँ? प्रेम, तैं का मोर से प्यार करबे प्रेम? अरे लता। अरे तैं तो नफरत के काबिल नइ हस प्रेम। नहीं लता, अरे पगली, मैं तो तोर परीक्षा लेत रहेंव, अउ तैं मरे बर जात हस। का? तैं मोर परीक्षा लेत रहेस? अरे हाँ लता। अच्छा, प्रेम, तैं का मोर परीक्षा ले प्रेम? परीक्षा लेने वाला का हे? हस लता। मोला तोर हर बात समझ आगे प्रेम। नहीं लता। प्रेम, अरे तोला तो बदला लेना रिहिस ना। नहीं लता। देख प्रेम देख, आज तोर बदला पूरा होगे प्रेम। नहीं लता, मोर से गलती होगे लता, मोला माफ कर लता। प्रेम, आज तो तैं जीत गे प्रेम, लेकिन आज तैं लता ला हरा दे प्रेम। प्रेम, तैं मोर से प्यार करथों कथस? हाँ लता। ए लता से प्यार करथस? प्रेम, तोला लता चाही ना? अरे हाँ लता। सुन प्रेम, ए लता ला तो तैं नहीं पा सकस। हाँ, अरे पगली, लेकिन प्रेम, मजाक कर लता, मोला माफ कर दे लता, मोला छोड़ के मत जा लता। प्रेम, हाँ? तोला लता चाहिए? हाँ लता। तो सुन प्रेम, ये दुनिया में चले जा प्रेम, तोला मोर जैसे कतको लता मिल जाही। नहीं लता। वो लता से प्यार कर लेबे। नहीं लता। लेकिन आज के बाद ये लता ला अपन सकल नहीं लता। कोई नजर ना आए, होके जुदा एक पल अब कैसे आशिक ये रह पाए। काबर मोला मारे नैना बाण। हे दीवानी छूटा नहीं, प्रेम नहीं। का जादू तैं हा चलाए वो, मोर रग रग मा समाए वो। लागे रहिथे तोरे कोती ध्यान। नहीं। दीवानी छूटथे परान। लता, तैं मोला छोड़ के जात बोलथस ना लता। ठीक है लता, तैं जा मोला छोड़ के, लेकिन याद रख लता, मैं तो तोर बिना जी नहीं सकूं लता। महूं कोनो मेर जाके फांसी लगा के मर जाहूं लता। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। दुल्हा दुल्हन बन के, तैं मोर मैं तोर बन के, दुनिया ला छोड़ जाबो रे। दुनिया ला छोड़ जाबो रे। हाँ लता। तैं मोर से प्यार करथों कथस प्रेम। हाँ लता, मैं तोर से प्यार करथों लता। लेकिन मैं कैसे यकीन करंव प्रेम? का? कहीं तैं मोर से मजाक तो नहीं करत हस प्रेम? हेलो। प्रेम, का सच में मोर से प्यार करथस? सच में लता। पर मैं कैसे यकीन करंव प्रेम? लता, मैं तोर नजर में गिर गे हंव लता। लता, मोर प्यार ला एक बार स्वीकार कर ले लता, मैं तोर हर बात ला मानहूं यार। का? हाँ लता। सच बोलत हस प्रेम? सच में लता। सुन प्रेम, अगर तैं मोर से सच्चा प्यार करथस ना, हाँ। आज मैं तोला जोन बात बोलहूं प्रेम, वो बात ला मानबे प्रेम। लता, तोर एक बात का, आज तोर हजार बात माने बर तैयार हंव लता, पर मोर प्यार ला स्वीकार कर ले जी। ठीक है प्रेम, मैं तोर प्यार ला एक ही शर्त में स्वीकार कर सकथंव प्रेम। बोल लता। अगर तैं मोर हर बात ला माने बर तैयार हो। अरे हाँ लता। तो सुन प्रेम, अरे कब तक हम ये दुनिया में छुप छुप के मिलबो प्रेम? एक न एक दिन ये गांव वाले ला पता चलही प्रेम। हाँ लता। त मोर का होही प्रेम? प्रेम, का तैं मोर आंसू ले मांग में सिंदूर भर सकथस? बोल प्रेम बोल, का तैं आज मोला सुहागन बना के ये समाज में जिए के काबिल बना सकथस प्रेम? प्रेम, का आज तैं मोला अपन पत्नी बना के अपन घर में ले सकथस? बोल प्रेम, अगर तोला मोर हर बात मंजूर हे ना, मैं तोर साथ खुशी खुशी जाए बर तैयार हंव जी। लता, आज तोर सूनी मांग में सिंदूर भरहूं, तब तो मानबे ना? हाँ जी। त चल लता चल, आज ये बाबा जी के मंदिर में, आज ये गांव वाले के बीच में, आज ये तोर सूनी मांग में सिंदूर भरहूं लता। ठीक है। अउ तोला अपन घर ले जाहूं जी। प्रेम, मैं तो जाए बर जाहूँ प्रेम। हाँ। लेकिन आज तोला मोर से एक सच्चा वादा करे लगही प्रेम। बोल लता, अइसे का वादा हे जी? प्रेम, अब तक तोर हमर बीच में जो भी दरार पैदा होइस हे प्रेम। हाँ लता। अइसे दोबारा दरार पैदा मत करबे प्रेम। ठीक हे लता, मैं वादा करत हूँ, मैं सात जनम तक साथ दूहूँ जी। ठीक हे जी। पानी रे पिए, पियत भर ले। पानी रे पिए, पियत भर ले। पानी रे पिए, पियत भर ले। गोविंदारी नहीं तो छूटे, जियत भर ले मोला मोहिना। मोला मोहिना रे राजा तोर बोली बचन मोला मोहिना। मोला मोहिना रे रानी तोर बोली बचन मोला मोहिना रे। लता। हाँ जी। देखत हस, ये हमर खदर कुरिया घर हे लता। हाँ। ते एक काम कर, ते इही जगह रुक, मैं मोर बाबूजी ला बुलात हूँ। हाँ जी। बाबूजी, ए बाबूजी। प्रेम अस का जी। वाह। बाबूजी, वाह जी। पाँव परत हों बाबूजी, पाँव परत हों गा। जय हो बेटा, कल्याण हो रे। कहाँ चल दे रहेस गा? अरे कहूँ डांडी जा दादा, वो बखरी जहान सेमी नाला जगह। हाँ। वो पठुल मन खवई करथे। अच्छा। वो खेदे गे रहेंव बेटा। अउ मैं तोला गली गली खोजत रहेंव गा। अब मैं वो बखरी बखरी खोजत। कइसे नइ आय मोर बेटा? काबर नइ आय मोर बेटा? का होगे मोर बेटा के? हाँ बाबूजी। अउ कइसे रे प्रेम? ते आन दिन आस। हाँ। त ऊँघाय बराबर आस। हाँ बाबूजी। अउ बात वा, बाबूजी। ओहो, तैं कुछु नइ जानस गा। हैं? जानथस बाबूजी? हाँ। आज ना हमर खुशी के दिन हे बाबूजी। आज हमर खुशी के दिन हे? हाँ बाबूजी। अरे कुछ हो जाए यार। ओहो, तैं कुछ हो ये बोलथस, आज मैं तोर बर ना खुशखबरी लाहूँ गा। खा के देना दादा। ओहो, ए खाए पीए वाला नोहे बाबूजी। का वाला हे? ए ह ना सुने वाला हरे। खुशखबरी दू ठन। हाँ बाबूजी। एक ठन ला बताओ। त सुन बाबूजी। हाँ। फर्स्ट खुशखबरी ये हे बाबूजी। हाँ जी। आज ये तोर प्रेम हे ना, हाँ, हाँ। आज पूरा कॉलेज में फर्स्ट आगे बाबूजी। दही ल खाए बर खाए के फेर चालू होथे गा। कइसे करथस तैं ह गा? त तैं जइसे करथस तइसे महूँ करथों बेटा। बाबूजी, हैं? अभी तैं केवल फर्स्ट खुशखबरी सुने हस गा। हाँ। अभी दूसरा खुशखबरी हे, बहुत अच्छा बाबूजी। रहा रे, सियान मनखे सुरता ले ले। पहले सुन ले गा। अच्छा चल। दूसरा खुशखबरी ये हे बाबूजी। का जी? आज ये तोर प्रेम हे ना, हाँ, हाँ। आज नौकरी में लग गे बाबूजी। जय हो। ओहो, ए बाबू, तैं कइसे करथस गा? अरे, जेकर बेटा कॉलेज में फर्स्ट पास, जेकर बेटा नौकरी मिल गे, वो गमछा दिखा भाई। ओकर दादा घुरघुराय रही। त एक गमछा पटका ला संभाल गा। आय? एक गमछा पटका ला संभाल। अरे, मैं खुशखबरी में अपन आप नइ संभाल सकत। हाँ बाबूजी, जानथस गा, अब हमर अंधियारी के दिन चल दिस, अब अंजोरी के दिन आगे बाबूजी। हाँ दाई हो, हमर अंधियारी भगा गे, अब अंजोरी झपावत हे। अच्छा, कॉलेज में फर्स्ट पास कथस? हाँ बाबूजी। त अइहा कहाँ हे? वाह, वो मार्कशीट ले बोलथस का गा? हाँ, तुम्हर मारपीट। ओहो, ओला मारपीट नहीं बोले गा। हाँ। अंक सूची बोलथे, साल भर के कमाई हे। हाँ, तो तोर साल भर के कमाई कहाँ हे? ओला ना दुआर में रख दे। हट। दाई नानचुन का गा जी? मैंने जो का खिड़की वाला नहीं बोल काते रे। ओ का हे ना बाबूजी, हाँ। मैं घर में आवत ते नहीं रहेस, तब मैं दुआर में रख ले बाबूजी, मैं तुरंत लावत हूँ ना। जल्दी ले बेटा। हाँ बाबूजी। कॉलेज में फर्स्ट लता। पास। ए लता। अरे का होगे? जानथस? हाँ। तोला ना मोर बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलात हे? हाँ लता। चल जी। ले चल। कॉलेज में फर्स्ट पास। ए मोर बाबूजी रे कर दूसरे में नौकरी। बाप रे तो बाबूजी। बाबूजी, ए बाबूजी, बाबूजी, ए बाबू। चुप। वाह रे बाबूजी के औलाद। ते ह मोला मुनु बिलई समझथस का रे? बाबूजी, कॉलेज में फर्स्ट पास, नंबर कहाँ कही त दुआर में की। कहाँ नंबर? बाबूजी, उही तो मोर साल भर के कमाई हे गा। जागत हो सुते हो दाई हो? जागो, नंबर देखना हे, नंबर, नंबर। हमर घर टूरा साल भर कॉलेज में पढ़िस, फर्स्ट पास होइस, तेकर नंबर इही हरे। कइसे दाई हो नंबर हे? बने का बताओं रे भांचा, मैं पढ़े तो नहीं, अलवा जलवा नंबर महूं लानतेंव। अब मतलब अड़हा नंबर 1। अइसने ढंग के पढ़इया मन पढ़त जहू, अउ नंबर अइसने होना चाहिए। भले एकर ले आगे अउ बढ़ जाए हल्का फुल्का, तब हमर छत्तीसगढ़ के विकास आगे बढ़ही। अरे हाँ बाबूजी। ए मोला साफ साफ बता, ए सब का होत हे? बाबूजी, तैं नहीं जानस गा, अउ काकर लड़की तेला? आहा। बाबूजी, ये उही घमंडी दाऊ के लड़की हे। हैं? जेन ह तोला पानी के खातिर मारिस हे। अब तोला सुरता हे बाबूजी, हाँ। मैं तोर सामने प्रण ले रहे हों गा। हाँ बेटा। कि वो दाऊ ला तोर चरण में झुकाहूं करके। हाँ। देख बाबूजी, ओकर लड़की हमर घर में हावे। हाँ। वो दाऊ खुद ब खुद तोर चरण में गिर जाही बाबूजी। मोर वचन पूरा होगे बाबूजी। इनकिलाब, इनकिलाब, इनकिलाब। देश के बेटा कैसा हो? ये प्रेम जैसा हो, ऐसा बेटा होना चाहिए। बड़ा भारी पहाड़ फोर के आए हे ना रे। मैं प्रण पूरा होगे बाबू। अच्छा कहा थे, हाँ रे। रावण भुंजा के मर गे, कुंभकर्ण ल कोन पूछे? वाह रे प्रण पूरा करइया। देखत हस कइसे प्रण पूरा करत हे? त ये कोन हे रे? बाबूजी, ओह ना तोर बहू ए गा। बोलिए भारत माता की। तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस। तै बरत रहिबे बाबा, तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस। हाथी घोड़ा पालकी जय। ऐसे होना चाहिए, लगातार फायदा। कॉलेज में फर्स्ट पास, दूसरा में नौकरी, तीसरा में डायरेक्ट घर में बहू। न बाजा, न रूंजी, न सगा, न सील। अउ सगा नहीं आते तो नहीं आती, सील हत रहतीस। कइसन हे साले समधी, तेला हुमेले नहीं हो। जोहार भेंट गा। हाँ, डायरेक्ट घर में बहू आ गे। वाजिब में भगवान देथे छप्पन फाड़ के अउ लेथे तब चमड़ी उधार के। हमला चार आना खर्चा नहीं होइस। ओहो, कइसे आ गई? बाबूजी, मैं तोर घर में कमाए खाए बर आए हंव बाबूजी। मैं दूसरा घर धान लुए ल जात हंव दाई। काला खाबे कमाबे, इही म खाबे कमा डारबे। नहीं, मैं दूसरा घर बने के जात हंव तब मैं खात हंव। अउ ते इहां खाहूं कमाहूं कथस बेटी, आधा खदर, आधा छानी, बुढ़त काल में डोकरा के मत कर परेशानी बेटा, नहीं तो रात दिन होही घीका तानी। तोला सुरता हे, चार दिन के चांदनी अउ अंधियारी रात, ये चार दिन बर बेटी, बड़े घर के बेटी अस, बड़े घर में जाबे, बेन्ना रोटी बेलबे, फूलो फूलो खवाबे, उहू मोटाही तहू मोटाबे। गरीब के घर में आबे, तीन गोदी फेंकबे, लाश खा जाबे। एक काम ले लता कर सकथे का? हाँ, त ठेकेदार कइसे नइ जानबे जी? ठेकेदार ला लेबर के बारे में जानना छे। कोन बने बेलचा मारथे, कोन नइ मारे। अरे ठेकेदार। हाँ, दू ठन भैंसा दाई हो, मौसम खराब हे, पानी बराबर पोंकत हे। ये रपोट डारही रे। वो डोकरा ढाका रपोट थोड़ लकड़ा हम अकड़ा है हारी। बेटा, ये बात सब बात कहा तो समझ जा बेटी, ये घर में तोला सुख नहीं मिल दाई। जा ना बेटा, गरीब आदमी मोला बचा दे वो। अभी सब मन सुते हे, आधा मन जागत। जा न दाई मोर रुंधा बले बुलक जा। बाबूजी, का हे बाबूजी, तोर घर कदर कुरिया हे ना बाबूजी। हाँ। ये घर तो मोर बर मंदिर के समान हे बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, हाँ। मैं तो प्रेम से प्यार करथों